Hello guys, good morning to everyone. Ram राम जी सारा ने। कैसे हो आप सब? और मन्ने उम्मीद है कि आप सब बहुत अच्छे होगे, सुख मौज में होगे, परिवार भी थारा राजी खुशी होगा और भगवान की दया तै हम भी ठीक ठाक हाँ। तो थारा सबका मोनिका लखन चौधरी व्लॉग्स में फेर तै हार्दिक स्वागत है और इंस्टाग्राम आईडी भी अपनी मोनिका लखन चौधरी के नाम तै है। तो पिछला व्लॉग जहाँ से छूटा था वहीं से अगला स्टार्ट हो गया है। संडे की सुबह का टाइम है ये। जो पिछली वीडियो गई थी उसमें तो थोड़ी सी क्लिप निकाली थी जो कि सैटरडे की थी। तो सैटरडे ने जो यो काम है वो अपना उरे की उरे बंद कर दिया था मैंने। जो कपड़े दिखाए थे भाई, प्रेस व्रेस करण लाग रही हूँ मैं। ये पाँच छः बार के कपड़े धोए थे, तो ये भाई समेट समेट के भी धरने हैं। तो काल सिर्फ मैंने तीन सूटा का प्रेस करी, प्रधान जी की चार शर्ट थी और दो बेटे की ड्रेस थी स्कूल की, सिर्फ उनका प्रेस करण पाई। उसके बाद फिर मेरी माँ बोली कि चाय बना ले, तो चाय बनाने गई मैं। फिर बैठ के चाय पीने लगी, उठ बैठ के फोन देखने लगी। फिर वही बात है कि फोन तो आख्या आगे अड़ा रहे से, हटाने का जी ए कोनी करे, कुछ अपना काम हो जाओ है, कुछ और चीज देखने लग जाओ। हाँ, फिर फोन रख के मैं थोड़ी देर सो गई थी। फिर यो कपड़े वाला काम न्यू ही छोड़ दिया था। और सबसे पहला तो हमारी चुंदड़ी देख लो, ये देखो दो चुंदड़ी लेके आई हूँ मैं, एक मेरी और एक मेरी माता श्री की। बहुत ही सुंदर चुंदड़ी है, कितनी बढ़िया कपड़ा था, गंगा की है ये चुंदड़ी। तो मेरी माँ की लेऊँ थी वैसे तो मैं, फिर मैंने सोचा कि भाई जिस तरह घर ने तो चुंदड़ी स्टोल वगैरह ये कटाऊंगे, तो चुंदड़ी टाइप नहीं है, स्टोल जिसी सी है, तो हमारी दोनों की ले आई फिर मैं। तो आज सुबह सुबह संडे की छुट्टी है सावन की, तो जो सुबह वाला काम होया करे बेटा ने तैयार करने वाला, वो काम आज मेरे पे था नहीं, तो उस टाइम पे मैं फ्री थी। या तो कुछ घर का काम लगा लो और जो बाद में करा करूँ वो काम कर लो। फिर मैंने सोचा कि आज इस गातण ने सल्ला सर लगाऊं किते न किते, क्योंकि बात ये है कि यो काम जो है ना, मैं बिल्कुल फ्री टाइम में करा करूँ, जब मैंने कोई भी काम नहीं हो, मेरी वीडियो का काम भी नहीं हो या फिर और घर के जो जरूरी काम हो हैं वे भी नहीं हो, जब करा करूँ, क्योंकि इस काम में मैं बिल्कुल फालतू काम मान्या करूँ, प्रेस वगैरह करना। ठीक है, प्रेस तो मैं इतनी बोरिंग काम लगा है, बस क्या करे, कपड़े भी सियाण लगे। मेरे जो खुद के कपड़े हैं सारे, वो तो सारे ही सियां, एक भी प्रेस करे बिना कोनी पहरा जावे, तो करनी पड़े भाई। तो इब मैं जो हमारे कपड़े थे मेरे और मेरी सासू माता जी के, वो मैं अलग तै रख दिए थे प्रेस करने खातर, और जो डेली यूज के पति देव के और बेटे के, उनकी तह कर करके धर दूंगी। कच्छे बनियान थे इनके, कोई लोअर टी शर्ट वगैरह थी, और हमारी चुन्नी चुंदड़ी थी जो, वो भी तह कर करके रख दी थी मैंने। जो चुंदड़ी हो है ना भाई, ये कॉटन वाली, इनके ना मैं चार पांच बार ओढ़े पाछे मार दिया करूँ प्रेस, क्योंकि बीच में तो इनका किमे बिगड़े कोनी। जो कानी सी होया करे ना, चार पांच बार धोण तै ये मुड़ी मुड़ी सी हो जा, फिर वो भुंडी लागे, तो इसी वजह तै उनका भी मार दिया करूँ। तो इब सुबह सुबह सोचा कि चलो पहला यो काम निपटा लियो, क्योंकि मूड के हिसाब तै हुआ है यो काम भी। एक बात तो यह है कि जरूरी काम जो हुए हैं वो तो अपने डेली यूज, डेली के अपन जो करने हुए हैं वो तो करने हुए हैं, लेकिन फिर यो काम इसा हुआ है, यो के और भी काम लगा लो, चाहे जो फालतू फालतू से काम होया करे, वो तो नू है कि कितना ही कर लो फिर आगे तैयार पाऊंगे, क्योंकि आज यो समेट कर धर दिया तो तड़के फिर कपड़े धोवांगे तो फिर इतने इतने हो जाओगे। लेकिन जो व्लॉगिंग वाला काम है अपना, जो भी इंस्टा वगैरह का जो काम है, वो अपना काम मैं पहला पूरा रखा करूँ, वो जरूरी है, क्योंकि यो तो कितना ही कर लो, चाहे कोई नू नहीं कहे कि हाँ इतना करया। बस अगर न्यू काम हो भी जावे ना, काम की बात के इतना काम करया, न्यू करया, तो भाई दूसरा बंदा का भी सीधी सी बात है, या मुंह में तै निकलेगी कि दुनिया करे है या के न्यारा करे कोनी। तो इस काम ने मैं इतना ज्यादा वो कोनी करा करती भाई, ठीक है टाइम लगा करके धर दिया अपना, न्यू बिखेर के तो कोनी रखा करती ने। बाकी आज बहुत ज्यादा, आज के पाँच छह भर के धोड़ी है मैंने, रोज ना रोज की मैंने के मैं काम में लिगड़ा हुआ। इब मेरी माँ का मैंने एक सूट सीम्या है, एक और काट के धरा है, तो यो भी जरूरी है भाई, बारने सिमाई कोनी लगाया करती हम अपने, म्हारे तो दोनों के आपस सीम लियो हूँ मैं, ना म्हारे किसी की जचदे। तो वो काम करके सारा प्रेस तो करी मैंने, नहीं मैंने, और जो सारे जो समेटन समेटन वाले थे ना, वो सारे समेट के धर दिए हैं, और बेड पर थोड़ी सी छीड़ सी होगी है इबे। उसके बाद फिर बेटा बोला कि मम्मी मेरे ब्रेड बना दो, हमने तो चाय बना के पी ली थी भाई, सावन खातर मैंने ब्रेड सेक दिए, तोप घी गेर गेर के ने, और इसमें सेक्या करूँ ब्रेड। ये सावन ने बहुत पसंद है, पति देव ने भी पसंद है, पर पति देव अभी थे नहीं यहाँ, बाहर जा रहे थे। फिर मैं आके बाद में सिकवाऊंगी तो सेक दूंगी, नहीं उनका मूड के हिसाब की बात, आंदे ही कह दे चाय बना ले या रोटी घाल दे, कुछ भी कह दे, तो फिर ये पड़े रहेंगे, क्योंकि सेक्योड़े हैं ना, मैं खाया करूँ ना मेरी माँ खाया करे। मन्ने तो बिल्कुल आंखें देखी अच्छे नहीं लगते सेक्योड़े ब्रेड, और मेरे बेटे ने बहुत पसंद है। तो सॉस लगा लगा के इनके खा लेगा एक दो जो भी हैं, तड़के तड़के भूख सी मिट जाओगी, क्योंकि सुबह सुबह तो खाना भी अच्छा ना लगे बालक ने भी, हमने ना अच्छा लगता। बालक तो खावे कड़े थे, बालक ने तो और चटपटी चीज भाया करें। और मेरी माँ नू कहने लग रही थी कि ये ब्रेड खुआवे है इसने सेक सेक के ने, कि मैं घी दूध खांदा की वीडियो बना, इनकी के बनाओ, हम घी दूध ये खाओ को इनकी बनाओ नहीं, म्हारा तो काम भाई करना पड़ेगा। उसके बाद फिर पतिदेव लगा दिए हैं मैंने काम के, राजी बोल बोल की ने, क्योंकि इनने तो वही बात है कि भाई 15-20 बार इनकी जी हुजूरी करणी पड़े है, राजी राजी बोलना पड़े से, आगे पाछे घूमना पड़े से, फिर जाके किते काम लागे है। ऐसा नहीं कि यो काम करियो बन गया हो, ना जी ना, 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 ऐसा कुछ नहीं है। करियो जी, यो काम करियो कि मैं थोड़ा सरासर हूँ कि ना एक लक्ष्मी, म्हारे तो लक्ष्मी बहुत सुथरा काम करे, क्योंकि मेरी माँ ने सराह दिया तड़के ही पहला माड़ा कि तू रहण दे, तेरे बस की बात कोनी आ, पूरा धर इसने लखन करेगा यो काम ने। मैं, चलो बहुत अच्छी बात है भाई, एक आधा काम मेरा भी बन जावे। तो मन्ने धर दी चाय इतनी देर में, और पति देव और माता श्री लाग गए सब्जी ने सुधारण पधारण खातर, क्योंकि सब्जी म्हारे बहुत घणी आ रही थी, और या आ रही थी कोई गाम में तो आ रही थी भी एक आधी सब्जी इस तरह काका और के कोई दे गए, और एक मौसी इसवंती के तै आई थी सब्जी, और एक म्हारी बुआ ने पुचा दी थी, कृष्णा बुआ ने जो राजस्थान में, उसने पुचा दी थी। तो सब्जी बहुत घणी हो रही थी, तो इतनी सारी सब्जी तो म्हारे करीबन 15 दिन चल ही जाएगी, क्योंकि सब्जी बहुत ज़्यादा नहीं खाते हम। वैसे सब्जी बनेगी दोनों टाइम, एक टाइम की सब्जी दूसरा टाइम कदे भी नहीं खाते। प्रधान जी है इनने तो सिद्ध है, फिर वही बात है कि अगर दूसरे टाइम बनानी पड़े तो फिर वह सारे की बन जा। तो बस मैं फिर सिर्फ इतनी ही सब्जी बनाया करूँ कि भाई एक टाइम हमने सर जावे, दोबारा तो कोई रोटी खांदा ही कोनी। प्रधान जी बेशक कदे कदार हो गया या फिर कोई भाई राह चालदा आ जाए रोटी खाने, तो उस खातर न्यू है एक कटोरी फालतू बना लिया करा, एक दो चार दिन में कोई न कोई आंदा ही रहे। और जिस घर में राह चालदे खातर चाह पानी रोटी टुक्का नहीं है, उस घर ने मैं कोई घर भी नहीं समझदी। तो इब मेरी माँ और प्रधान जी लाग रहे हैं इनने सब्जी सब्जियां ने धो धा की ने धर देंगे। वैसे धोयोड़ी तो थी पहले, फिर वही बात है कि अपने खुद ते जो काम नहीं कर ले उस चीज़ की संतुष्टि नहीं होती। फिर मैं बोली इनने के कर करके धर देने वाले सारा सामान इसमें फ्रिज वाली टोकरी में तो आवे कोनी एक री, मैं के करा, मैं कुछ जो ऐसा सामान है ना भाई जो खराब ना हो, फ्रिज में ना भी रख सका उसने कुछ टोकरियां में भर भर के रख दो। तो कई ये जगह तो सब्जी आ रही थी म्हारे, लेकिन इब न्यू है कि इतनी सारी सब्जी तो भाई एकल्या तो खाया ना जाए, इतने दिन 15 दिन में बासी हो जाएगी, फिर फायदा क्या है? तो जो भी इब लासी लेने वाले हैं हमारे पड़ोसी, उन ताई दे देंगे कुछ, 2-4-5 दिन की हम भी रख लेंगे। और ये पति देव बेर लेके आए थे, कहाँ गए थे? हिसार गए थे, उड़े तै लेके आए थे। जो बग्गू बेर होया करें, सुखावड़े हुए बेर हैं और झाड़ी वाले बेर, कति मीठे, एक नंबर की स्वाद बेर थे। माँ ये तो दोबारा फिर लेके आइयो। और ये नींबू ले रहे हैं, ये मेरी बुआ लेके आई थी। तो कई जगह ते सब्जी सब्जी आ रही थी, नींबू, कोई सब्जी, कोई और काकड़ी म्हारे खुद के लाग रही थी। तो घणी सारी सब्जी इकट्ठी हो रही थी भाई। वही बात है कि दे जावे हैं कोई मेल मुलाजा वाले। और ये बात है कि जो हेज प्रेम है, मेल मुलाजा है, वो दोनों कानी तै रख्या रहे से। जब हम थोड़ा बहुत कुछ उनके लिए करते हैं तभी वो हमारे लिए करते हैं, नहीं कोई किसी का साला नहीं लगता आज के जमाने में, ठीक है। और ये बात है 100% सच्ची है। उसके बाद शाम का टाइम हो गया है। जय श्री श्याम, श्याम जी महाराज खाटू नरेश की जय हो। बाबा के दर्शन कर लो, क्योंकि आज है द्वादशी, बारस बोल्या करे जिसने, द्वास बोल्या करे, उनकी धोक लाग्या करे। हमारे श्याम बाबा की बारस की, चांदनी बारस जो होया करे, महीने में आवे एक बार चांदन में, तो उसकी धोक लाग्या करे। हमारे शाम का टाइम हो गया, मेरी माता श्री का तो वही काम, क्योंकि दूध बरत्या करे भाई, इसने गूगा हो गया, चाहे द्वास होगी, चाहे फिर और धोक होगी, जो उनने दूध तो बरतना ही होया करे, सीधी सी बात से, दूध में जामण ना लाग्या करे। तो फिर मेरी माँ ने आज फिर खीर बना दी, खाओ जाए थोड़ी थोड़ी खीर, तो वैसे अच्छी तो लगती है, पर भावे एक कटोरी है, वही बात है। तो आज बेटा भी जिस तरह घर ने था, शाम ने तो अभी खीर बनी है, तो खा लेगा यो भी खीर। मन्ने कर लिए धोक की तैयारी, साइड ने मेरी माँ ने खीर बना दी थी और मन्ने साथ के साथ धोक की तैयारी कर ली थी। आज है ना हम बहुत लेट हो रहे हैं, देख लो तो हम अंधेरा हो रहा है। वैसे खाना तो है ना हम लेट खावा हाँ डेली, लेकिन ये है कि भाई धोक पूजा थोड़ी टाइम तो हो जावे ना, तो ऐसे ही है। लेकिन मेरी माता श्री कहीं चली गई थी आज, उसके बाद आने के बाद हमने दूध दाध निकाला, फिर चाय बनाई आके ने दूध काढ़ के, मतलब जो दूध खीर का था ना, यानी कि धोक का था, वो अलग तो काढ़ के ना फिर ताज़ा दूध की चाय बना के पी के उसके बाद अपने काम पर जुटे। और बेटा तो भाई म्हारे किम्मे काम हो उसमें अपनी फुल एंट्री रख्या करे। तो मन्ने धोक लगा ली है, बेटे ने लगा ली है, जो पूजा की सामग्री वगैरह सारी रख के ने। और ये श्याम बाबा की धोक भी भाई हम अपने घर ने लगाया करा, जो पेंडा होया करा, पेंडा में लगा लिया करा, न्यू बोल्या करा मार तो पेंडा में लगा दी। जो बासण है वो म्हारा, जो पानी का भर के रखी, इसके सारा अपना जो सारा सामान है वो लगा के पहला इसके नीचे, और सारा सामान रख के उरे अपनी धोक मार ली घर ने। वैसे गाँव में हमारा मंदिर है भी, लेकिन बहुत कम लोग जाओ क्योंकि वो बहुत दूर है खेता में। जैसे गांव के देवता हैं, नाथ बाबा हैं, दादी सती है, इन सब के मंदिर हैं, जैसे मेला वेला लग्या करे, उन पे तो देखो हम जावा हैं उन मंदिरां में तो, लेकिन जो और बाकी धोक होया करे वो अपनी उरे हैं। और एक बात और बता दूँ, कल 17 तारीख को म्हारे दादी सती का मेला, कुश्ती, कबड्डी का आयोजन है। जो कोई भी आए सादर आमंत्रित है। तो इस व्लॉग का उरे एंड करूँ। व्लॉग किसा लगा कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर जरूर बता दियो। तो राम राम सारया ने, मिलांगे नए व्लॉग में। Good bye, take care.